सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। प्रेम से बोलो सदगुरु भगवान की जय। हे राम, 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 हे राम। हे राम अवध के धाम, सीताराम राजा राम। हे राम, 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 हे राम। हे राम अवध के धाम, सीताराम राजा राम। हे राम, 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 हे राम। श्री राम, श्री राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धसत्त्वाः बुद्धः शान्तः इत्थमीश्वरम्। लेत सदा सुधि दीन की, सहज दया के धाम। जननी जनक राजेश की, प्रभु श्री सीताराम। भारत की ये कहानी, भारत की ये कहानी सदियों से है पुरानी। है ज्ञान की ये गंगा, ऋषियों की अमर वाणी, ऋषियों की अमर वाणी। रामायण के हर शब्दों में सार छुपा जीवन का, रामायण के हर शब्दों में सार छुपा जीवन का। ढूंढ के देखो तोड़ मिलेगा इसमें हर उलझन का, ढूंढ के देखो तोड़ मिलेगा इसमें हर उलझन का। भगवान श्री सीताराम जी के पावन कथा रस रसिक श्रद्धालु संत समाज, ज्ञानी जन, अग्रणी जन एवं वात्सल्यमयी, ममतामयी, करुणामयी माताओं, आज परम सौभाग्यशाली हन सज्जनों कि करुणा निधान भगवान श्री राम के अकारण करुणा के कारण हम दीन अकिंचन ला भी अपन वाणी ला पवित्र करे के ये स्वर्णिम अवसर आप सबके कृपा से प्राप्त होइस। और अइसन सेवा भाव से जुड़े समस्त श्रद्धालु संत समाज के श्रद्धा ला श्रद्धापूर्वक नमन करते हुए माँ विद्यादायिनी मानस परिवार सिरसिदा चारमा उच्चतर बस्तर कांकेर के डहर ले कोटिशः प्रणाम हे, स्वीकार करहु। जय जय सीताराम। सिया राम मैं सब जग जानी, करों प्रणाम जोरि जुग पाणी के भाव से आप सब ला प्रणाम निवेदित करत हन, स्वीकार करहु। जय जय सीताराम। आवव मानस प्रेमी संत समाज, भगवान श्री सीताराम जी के पावन चारु चरित्र में हम आप सबके बीच चर्चा करना चाहबो। और भगवत कथा हम सब ला सुंदर से ये भाव प्रेषित करथे कि जीवन में भक्त और भगवान के संबंध कैसे होना चाहिए, भक्त और भगवान के बीच में नाता कैसे होना चाहिए। ये सुंदर से भाव श्रीमद् रामचरित मानस हम सब ला संप्रेषित करथे, जहाँ भक्तजन भगवान से मांगथे भी, पर संत जन किहिस कि भगवान से आप मांगिए मत, और भगवान से मांगना ही है तो का मांगना चाहिए? तो आप भगवान से कुछ मांगना ही चाहत हो तो यही मांगो कि हे ईश्वर, आप हमला इतना सुख देना, इतना सुख देना कि जीवन में कभी अभिमान की भावना ना आए। और महाराज, आपकी इच्छा अगर दुखी दे के, तो इतना ही दुख देना कि आपके प्रति जो आस्था की भावना है वो ना मिट जाए। भगवान से ये मांगना चाहिए सच में। और भगवान तो स्वयं कहिथे कि आप सब ला मांगे की जरूरत नहीं है, मैं बिना मांगे ही सब कुछ आप ला दे दूं, बशर्ते करना का है। तो होती आरती बजते शंख, होती आरती बजते शंख, पूजा में सब खोए हैं। मंदिर के बाहर तो देखो भूखे बच्चे सोए हैं। होती आरती बजते शंख, पूजा में सब खोए हैं। मंदिर के बाहर तो देखो भूखे बच्चे सोए हैं। एक निवाला इन्हें खिला दो, प्रसाद मुझे चढ़ जाएगा। और मेरे दर पे मांगने वाले, तुझे बिन मांगे सब मिल जाएगा, तुझे बिन मांगे सब मिल जाएगा। ये भगवान की वाणी है, ये परमात्मा की वाणी है सज्जनों। और भगवान तुलसीदास जी महाराज तो श्रीमद् रामचरित मानस में किहिन कि आप भगवान से मांगिए मत, आप ईश्वर से मांगिए मत, फिर जीवन में ऐसी परिस्थिति निर्मित कीजिए कि आप ला भगवान से मांगना ना पड़े, बल्कि भगवान ही स्वयं आपसे मांगे खातिर चले आए। आप जीवन में ऐसी स्थिति पैदा करो, ऐसी स्थिति निर्मित करो कि आप ला भगवान से मांगना ना पड़े, बल्कि भगवान ही स्वयं आपसे मांगे खातिर चले आए। और श्रीमद् रामचरित मानस के ऐसी ही घटना, जहां भगवान तुलसीदास जी महाराज बहुत सुंदर भाव लिखथे कि अयोध्या के चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ के बड़े बेटा भगवान श्री रामचंद्र जी के जीवन में ऐसे कौन सी घटना घटिस, ऐसे का परिस्थिति निर्मित होइस कि वोला भी गंगा मैया के घाट में खड़े होकर के एक तुच्छ केवट से कुछ मांगना पड़िस। और भगवान श्री रामचंद्र जी केवट जी से का मांगत हे, चर्चा करबो। ओखर पहले आवव, बहुत ही सुंदर भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। ये भारत के कहानी, राम कथा ला जुबानी। ये भारत के कहानी, राम कथा ला जुबानी। सब जुर मिल के गाबो ना, सब जुर मिल के गाबो ना, सब जुर मिल के गाबो ना, सब जुर मिल के गाबो ना। ये भारत के कहानी, राम कथा ला जुबानी। ये भारत के कहानी, राम कथा ला जुबानी। सब जुर मिल के गाबो ना, सब जुर मिल के गाबो ना, सब जुर मिल के गाबो ना, सब जुर मिल के गाबो ना। मांगी नाव ना केवट आना, कहई तुम्हार मरम मैं जाना। चरण कमल रज कह सब कहई, मानुष करनी मूरी कछु अहई। मांगी नाव ना केवट आना, कहई तुम्हार मरम मैं जाना। चरण कमल रज कह सब कहई, मानुष करनी मूरी कछु अहई। ये भारत के कहानी, राम कथा ला जुबानी। ओ, ये भारत के कहानी, राम कथा ला जुबानी। सब जुर मिल के गाबो ना, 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 सब जुर मिल के गाबो ना। मांगी नाव न केवट आना, कहई तुम्हार मरम मैं जाना। भगवान तुलसीदास जी द्वारा रचित श्रीमद् रामचरितमानस के पावन कथा, जहाँ गंगा मैया के घाट में खड़े होकर के भगवान श्री रामचंद्र जी महाराज केवट जी से कुछ मांगत हे सज्जनों। ये वही प्रभु श्री राम जी हैं, जेकर बारे में संत जन, ज्ञानी जन कहिथे, "दाता एक राम, भिखारी सारी दुनिया।" जो सर्व के देने वाला सर्वदाता ईश्वर हे, ऐसे प्रभु श्री रामचंद्र जी के जीवन में ऐसे कौन से घटना घटिस, ऐसे का परिस्थिति निर्मित होइस कि वोला भी गंगा मैया के घाट में खड़े होकर के श्री केवट जी महाराज से कुछ मांगना पड़िस। ये वही प्रभु श्री रामचंद्र जी हे, जेन चाहतिस तो सुमंत जी महाराज ला कहि के घलो गंगा मैया पार हो सकत रहिस, क्योंकि सुमंत जी के रथ जेमे भगवान रामचंद्र जी बैठ के आए रहिस हे, वो रथ के विशेषता भगवान तुलसीदास जी लिखिस का, जे जल चलहि थलहि कि नाइ, ताप न बूड़ बेगि अधिका। वो रथ की विशेषता ये कि जेन ह जल में घलो थल की तरह भागे के क्षमता रखे, और ओकर गति कइसने, तो जेन गति से सूर्य के प्रकाश ये पृथ्वी में पहुंचथे, उही गति से भागे के क्षमता वो रथ में रहिस। चाहतिस तो भगवान श्री रामचंद्र जी सुमंत जी ला कहि सकत रहिन हे कि सुमंत भैया, आप हमला गंगा जी पार करा दो, फिर वापस चले जाना। पर भगवान श्री रामचंद्र जी ऐसे नहीं करिस सज्जनों। ये वही प्रभु श्री रामचंद्र जी महाराज हे, जेकर बारे में गीतावली में भगवान तुलसीदास जी महाराज लिखिन, नाम अजामिल से खल कोटि अपार नदी भव बूड़त काढ़े। जो सुमिरे गिरि मेरु सुलाखन होत अजाखुर बारिधि बाढ़े। तुलसी जेहि के पद पंकज ते, तुलसी जेहि के पद पंकज ते प्रगटी तटिनी जो हरे अघ गाढ़े। ते प्रभु या सरिता तरिबे कहूँ मांगत नाव करारे हैं ठाढ़े। ते प्रभु या सरिता तरिबे कहूँ मांगत नाव करारे हैं ठाढ़े। ये वही भगवान श्री रामचंद्र जी हे, जेकर नाम से, नाम अजामिल से खल कोटि, जेकर नाम मात्र ल लेकर के अजामिल जैसे करोड़ों पापी भव से पार हो गए। ये वही परमात्मा श्री रामचंद्र जी हे, जेकर लिए समुद्र के जल गौ के खुर के समान हो जाए। ये वही प्रभु श्री राम जी हे, जेकर चरण कमल के नख से स्वयं माता गंगा के उत्पत्ति हो हे, जिन चरणन से निकसी सुरसरि शंकर जटा समाए। तो ऐसे चरण कमल जहां से स्वयं गंगा मैया के उत्पत्ति होए हे, वही प्रभु श्री रामचंद्र जी, ते प्रभु या सरिता तरिबे कहूँ मांगत नाव करारे। वही भगवान राम गंगा जी ला पार करे खातिर डोंगा मांगत हे। कितना विचित्र बात हे सज्जनों, आप सब विचार करके देखो। ये वही प्रभु श्री राम जी हे, जेकर बारे में कहे गिस, नाम लेत भव सिंधु सुखाई, करहु विचार सुजन मन माही। जेकर नाम ल लिए मात्र से भव समुद्र सूख जाए, आम समुद्र सागर के तो बाते कोन, बात ही छोड़ दे। जेकर नाम के इतना विशेषता हे कि नाम ल लिए मात्र से भव समुद्र सूख जाए, वो प्रभु श्री रामचंद्र जी गंगा जी के घाट में केवट जी से डोंगा मांगत हे। कितना विचारणीय बात हे सज्जनों। ये वही प्रभु श्री राम जी हे, जेन एक बार बामन रूप धारण करके राजा बलि के दरबार में गिस। राजा बलि से कहे, राजा बलि के दरबार में जाकर के दरबारी से कहे कि दरबारी, मोला राजा से मिलना हे। दरबारी कहे, ब्राह्मण देवता, आप जैसे संत महात्मा ज्ञानी जन के, ब्रह्मज्ञ जन के दान दक्षिणा करे के अधिकार मोला मोर राजा ह दे दे। आप ला जोन चाहिए, जैसना चाहिए, मांग लीजिए महाराज। बामन जी भगवान कहे, दरबारी, आपके भाव बड़ा सराहनीय हे, परंतु मोला राजा बलि से ही मिलना हे। और दरबारी बामन जी भगवान के ये याचना सुन करके बामन जी भगवान ला राजा बलि के दरबार में लेकर के जाथे और राजा बलि अहंकार से वशीभूत होकर के बामन जी भगवान से कहे कि महाराज, आप ला का चाहिए? बामन जी महाराज कहे कि हे राजन, मोला तीन पग भुइयां चाहिए। राजा बलि अभिमान से भर करके कहे कि महाराज, मांगना ही रहिस तो पूरा छत्तीसगढ़ ला मांग ले रहतेव, मांगना ही रहिस तो पूरा भारत देश ला मांग ले रहतेव, मांगना ही रहिस तो ये विश्व ला मांग ले रहतेव। ये तीन पग भुइयां ला आप काय करहू महाराज? ये तीन पग भुइयां ला आप काय करहू? बामन जी भगवान कहे, राजन, पहले आप ये तीन पग भुइयां ही तो दे दो, बाकी बाद में दो, पहले ये तीन पग भुइयां ही दे दीजिए। राजा बलि अभिमान से भर करके कहे कि महाराज, आप लो जोन चाहिए, जतका चाहिए, जैसना चाहिए, नाप लीजिए। बामन जी भगवान एक पग से आकाश और दूसरा पग से धरती नापते हुए कहे कि हे राजन, अब ये तीसरा चरण हे, तेन ला कहाँ रखों? राजा बलि के अभिमान चूर चूर हो जाथे और भगवान के चरण में गिड़गिड़ाते हुए, रोते हुए, बिलखते हुए, दंडवत होकर के कहे कि हे ईश्वर, अब तो आप ला दे खातिर मोर पास ये देह के अलावा और कुछ भी नहीं। इसलिए भगवान, आप अपन तीसरा चरण मोर शीश में धर दीजिए। तो ऐसे प्रभु जेन एक पग से आकाश और दूसरा पग से धरती ला नापे के क्षमता रखथे सज्जनों, वो भगवान आज गंगा जी से पार जाए खातिर श्री केवट जी महाराज के समक्ष हाथ जोड़ करके खड़े हुए हैं। कितना विचित्र बात। कोनो कोनो मन जब ये घटना ला देखिस तो किहिन कि ये भगवान हे, सर्वशक्तिमान हे, चमत्कारी हे, कुछ भी कर सकथे, कुछ भी। और सच में भगवान सर्वशक्तिमान हे, चमत्कारी हे, वो कुछ भी कर सकथे। परंतु सज्जनों, अभी तो वो केवल मानव के अभिनय करत हे, मानव चरित्र करत हे, मनखे के रोल करत हे। कइसने अभिनय? तो एक ठन गांव म सर्कस वाला आ रहय। सर्कस वाला के भालू बीमार पड़ गे। सर्कस वाला गांव के मुखिया सरपंच के पास में गिस और सरपंच से कहे, भाई साहब, मोर भालू के तबीयत खराब हो गे हे और एक झन भालू के अभिनय करने वाला व्यक्ति चाहिए, फोकट में नहीं, 500 रुपया दूहूं भाई, किहिस। अब पैसा के लालच में एक झन व्यक्ति तैयार हो गे, चल दिस सर्कस वाला से। सर्कस वाला भालू के सवांगा दिस, पहिन डारिस। और जैसे ही भालू के सवांगा पहिनिस, तो सर्कस वाला समस्त पब्लिक के बीच में अनाउंसमेंट करिस कि आपने जीवन में कभी नहीं देखा होगा, ऐसा सर्कस आपको देखने के लिए मिलेगा, शेर और भालू के बीच में घमासान युद्ध। ये बात ला जो सुनिस ना, भालू के सवांगा पहिरे आदमी तो थर थर कांप गे कि हे भगवान, ये तो मोला बताबे नहीं करे रिहिस कि शेर संग में भिड़ना हे। अउ जान बाँचे त लाखों पाए, जाने नहीं बाँची त ये 500 रुपया में का करूं? अइसने सोचत रिहिस हे। उही बेरा सर्कस वाला पुनः अनाउंसमेंट करिस कि अब आप दिल थाम के बैठ जाइए, अब आपके बीच में शेर और भालू के बीच घमासान युद्ध। और ये कहते हुए शेर ला पिंजरा ले खोल दिस। जैसे शेर के पिंजरा खुलिस, भालू के सवांगा पहिरे आदमी डर के मारे पर्दा फाड़ के जो भागिस, ओकर पीछे पीछे शेर घलो भागिस। भालू जियो मरो भागत हे, शेर भी दौड़ते हुए चले जात हे। भालू लौट लौट के देखत हे, शेर भी दौड़ते चले जात हे। भालू लौट के देखथे, शेर दहड़ के कहे, "अरे रुक रे, जैसे तोला 500 में भालू बना हे, वैसने महूं ल 1000 में शेर बना हे। महूं अभिनय करत हूं, महूं अभिनय करत हूं।" ऐसे ही सज्जनों, भगवान श्री रामचंद्र जी भले हे सर्वज्ञ हे, सर्वशक्तिमान हे, चमत्कारी हे, परंतु अभी तो वो मानव के अभिनय करत हे, मानव के चरित्र करत हे, और भगवान के चरित्र में संशय नहीं होना चाहिए। और मैं तो कहिथों कि ये घाट यदि यमुना के होतिस, ये घाट यदि कृष्ण कावेरी के होतिस, तो शायद भगवान नहीं आतिस। परंतु ये घाट माता गंगा के हे, और माता गंगा के घाट मतलब राम भक्ति जहाँ सुरसरी धारा। भगवान के भक्ति ही माता गंगा के धारा हे, अर्थात गंगा के धारा में, भक्ति के धारा में श्री केवट जी महाराज सुबह से लेकर शाम तक, यहाँ से लेकर वहां तक डोंगा चलाथे। केवट जी महाराज भक्ति के धारा में सुबह से लेकर शाम तक, यहाँ से लेकर वहां तक डोंगा चलाथे। मतलब केवट जी अपन जीवन के व्यवहार अउ व्यापार, ये दोनों ला भगवान के भक्ति के धारा से जोड़े हुए। और जिन भक्त अपन जीवन के व्यवहार और व्यापार ये दोनों ला परमात्मा के भक्ति की धारा से जोड़ ले, ऐसे भक्त ला भगवान तक जाए के आवश्यकता नहीं है, बल्कि भगवान ही स्वयं वो भक्त तक चल करके आथे सज्जनों। और यही कारण है कि आज केवट जी महाराज ला प्रभु श्री राम तक जाना नहीं पड़िस, बल्कि भगवान श्री रामचंद्र जी स्वयं केवट जी के समक्ष आए हुए हैं और याचना करत हैं। चाहतिस तो प्रभु श्री रामचंद्र जी केवट ला आदेश भी कर सकत रहिस हे, पर भगवान रामचंद्र जी सबके बराबर सम्मान करने वाला कृपालु हैं। भगवान श्री रामचंद्र जी यहाँ केवट जी से याचना करके ये सुंदर से संदेश देथे, ये सुंदर से भाव प्रेषित करथे कि अपन अपन चीज के सबो मालिक होथे, चाहे वो कितना ही गरीब क्यों ना हो, चाहे वो एक मजदूर ही क्यों ना हो, पर अपन घर के मुखिया वो जरूर होथे, अपन घर के स्वामी वो जरूर होथे, अपन हर चीज के स्वामी मालिक वो होथे। और ओकर अधिकार जतका ओकर सामान में हे, उतना अधिकार हमर नहीं हो सके। इसलिए प्रभु श्री रामचंद्र जी एक श्रमिक के श्रम के सही मूल्यांकन करते हुए केवट जी महाराज ला आदेश ना दे करके याचना करत हे कि केवट भैया डोंगा लाओ। और केवट जी महाराज भगवान श्री रामचंद्र जी के ये याचना ला स्वीकार करथे या नहीं, चर्चा करबो। ओखर पहले बहुत सुंदर भजन, बोल सियापति रामचंद्र की जय। मझधार मा हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस दिखाबे। मझधार मा हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस दिखाबे। रस्ता देखो दिन रात हे राघो, रस्ता देखो दिन रात, रस्ता देखो दिन रात हे राघो, रस्ता देखो दिन रात। मझधार मा हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस दिखाबे। मझधार मा हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस दिखाबे। रस्ता देखो दिन रात हे राघो, रस्ता देखो दिन रात, रस्ता देखो दिन रात हे राघो, रस्ता देखो दिन रात। एक जनम नहीं जनम जनम ले तोर अगोरा करत हौं, हौं गंगा के तीर तभो ले विरह के आग जरत हौं। एक जनम नहीं जनम जनम ले तोर अगोरा करत हौं, हौं गंगा के तीर तभो ले विरह के आग जरत हौं। आँखी तरसत हे हो, मझधार मा हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस देखाबे। मझधार म हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस देखाबे। रस्ता देखंव दिन रात राघव, रस्ता देखंव दिन रात, रस्ता देखंव दिन रात राघव, रस्ता देखंव दिन रात। सबला पार लगाथस तैं हा, महूँ ला पार लगाबे। अइसन मैं हा का मांगे हंव, मोला त दे नइ पाबे। सबला पार लगाथस तैं हा, महूँ ला पार लगाबे। अइसन मैं हा का मांगे हंव, मोला त दे नइ पाबे। आँखी तरसत हे हो, मझधार म हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस देखाबे। मझधार म हे डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस देखाबे। रस्ता देखंव दिन रात हे राघव, रस्ता देखंव दिन रात, रस्ता देखंव दिन रात हे राघव, रस्ता देखंव दिन रात, रस्ता देखंव दिन रात हे राघव, रस्ता देखंव दिन रात। सियावर रामचंद्र की जय। मागी नाव न केवट आना, कहई तुम्हार मरम मैं जाना। भगवान श्री रामचंद्र जी महाराज केवट जी से कहे कि केवट भैया, डोंगा लाओ। केवट जी कहिथे, मैं नी लानों। कोनो कोनो मन किहिस कि कस रे केवट, ते चिन्हत नइ हस, ये कोन हे? ते पहचानत नइ हस, ये कोन हे? केवट जी महाराज कहिथे, तुमन चिन्हे के बात करथो, मैं एकर मरम ल जानथों। कहई तुम्हार मरम मैं जाना। तो लोगन मन कहे कि केवट, ते भगवान ल चिन्हत हों कहिके कहिथस, त बइठे बर पीढ़ा देते, कुर्सी देते, सम्मान करते। काबर कि भगवान राम अयोध्या के चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ के बेटा हे। अउ ओला राजा दशरथ के बेटा नहीं भी मानबे, तो वो दुनिया के सरकार। अउ ऐसे प्रभु श्री रामचंद्र जी ल ते बइठे तक बर नहीं पूछत हस, त केवट, भगवान चल दिही, भगवान तोर घाट से चल दिही। केवट जी महाराज कहिथे कि ये नी जाय, काबर कि मैं एकर मरम ला बहुत अच्छा से जानथों। भगवान जाय बर नहीं, बल्कि मोला भव से पार लगाय खातिर आए हुए हैं। और जब तक ये गंगा जी से मोला पार लेके नी जही, ये भव से मोला पार लेके नी जही, तब तक यहाँ से जाने वाला नहीं। इसलिए मैं एकर मरम ला बहुत अच्छा तरीका से जानथों। लोगन मन किहिस, वाह रे केवट, जेकर मरम ला बड़े-बड़े सेठ, शारदा, मुनि, ज्ञानी, संत, महात्मा जन नी जान सकिस, ऐसे भगवान श्री राम के मरम ल ते जाने के दावा करत। वो प्रभु श्री राम जेकर मरम ला भगवान राम के छोटे भैया लक्ष्मण जी महाराज ह घलो नहीं जान सके। तभी तो तुलसीदास जी महाराज ला अरण्य कांड में लिखना पड़िस, लक्ष्मण यह मरम नहीं जाना, जो कछु चरित रचा भगवान। तो सदा जागृत अवस्था में रहने वाला संत श्री लक्ष्मण जी महाराज भी जेकर मर्म ल नी जान सकिन, अइसन प्रभु श्री रामचंद्र जी के मरम ल ते जानथों कहिथस। आखिर ते कोन से मरम ल जानथस? हमू ल बता दे, हमू जान ले कि आखिर भगवान के मरम का हे। अउ ते कइसे जानथस? केवट जी महाराज कहे, हम ओइसने जानथन जी, जइसे एक झन लइका ला गुरुजी ह पूछिस, एक झन लइका ला गुरुजी ह पूछिस कि बेटा, तोर पिताजी मोर करा ले 5000 रुपया धान लुवाए खातिर लेगे, प्रति सैकड़ा 10 रुपया ब्याज के दर से, तो साल भर में कतका लौटाही? लइका कहे, गुरुजी, एको रुपया नहीं लौटाए। गुरुजी तान के झापट दिस अउ कहे कि मैं तोला साल भर ले पढ़ावत हूँ, ते नानचुन सरल गणित के ब्याज ल नहीं जानस। लइका कहे, गुरुजी, आपके कृपा ले तो मैं सरल गणित के ब्याज ल जानथों, पर आप मोर बाप ल नहीं जानो। आज तक काकरो पैसा लौटा हे ते मैं तोर ल लौटाही। तो लइका अपन बाप के मरम ल जानत रहिस। ऐसे ही केवट जी महाराज भी कहिथे कि मैं प्रभु श्री राम के मर्म ल जानथों। कोन से मर्म? तो वही मर्म जेन ल मैं दुनिया के जुबानी से सुने हुए हूँ। चरण कमल रज कह सब कहई, मानुष करनी मोर कछु अही। महाराज, मैं सुने हूँ कि आपके चरण कमल के रज में, धुर्रा म कोई जादुई बूटी हे, जेकर पड़े से पथरा ह नारी में परिणत हो जाथे। अउ महाराज, ये लकड़ी के डोंगा हे, जेन मोर जीविका के साधन हे, अउ ऐसे लकड़ी के डोंगा में अगर आपके चरण कमल के रज ह पड़ही, अउ जैसे पथरा ह नारी बन गे, वैसने कहूँ मोर डोंगा नारी बन जाही त। छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते न काठ कठिनाई। तरनिउ मुनि घरनी होई जाई, बाट परई मोर नाव उड़ाई। महाराज, आपके चरण के धुर्रा पड़े से अगर मोर ये लकड़ी के डोंगा नारी में परिणित हो जाही, तो फिर मैं कैसे करूं महाराज, मैं कैसे करूं? भगवान लक्ष्मण जी महाराज कहे, का होही केवट, घर डहा ले जाबे, फ्री म बाई मिल जाही, तोला का आपत्ति? केवट जी महाराज कहिथे, वाह छोटे सरकार, अउ पहिली ले एक झन अउ माई लोगिन हे त वो का कही? मोर घर में झगरा मात जाही। अउ मैं जानथों कि जेन घर में दू झन सउत होथे ना, वो घर के स्थिति परिस्थिति कइसने होथे। अउ एकर साक्षात उदाहरण तो स्वयं ही हो, क्योंकि सौतिया डाह के कारण ही माता कैकेयी आप ल 14 बरस के बनवास दिए हुए हैं। और यही सौतिया डाह अगर मोर घर में निर्मित हो जही और कहीं मोरो पत्नी मन मोला 14 बरस के बनवास दे दिही, तब तो फिर बात गड़बड़ हो जाही। इसलिए महाराज, मैं एला लेके नहीं जा सकूं। और दूसरा बात अउ कि ये डोंगा के घाट में, गंगा मैया के घाट में जो कुछ भी चमत्कार हो हे, एला मैं तो देखेंव, मोर पत्नी तो नहीं देखे। अउ घर में जहूं और पूछही और ये घटना ला कहीं मैं बताहूं, तो वो विश्वास कैसे करही? तो फिर मैं ओला समझाहूं कैसे? मैं ओला बताहूं कैसे? मैं ओला नहीं समझा सकूं। लक्ष्मण जी महाराज कहे, हद हो गे रे केवट, कैसे समझाहूं, कैसे समझाहूं कहिके कहाथस। अतका देर ले ते भगवान ला समझाए बर तुले हुए हस रे, अपन पत्नी ल नहीं समझा सकबे। केवट जी महाराज कहे, यही तो बात है छोटे सरकार, आज के दुनिया में भगवान ला समझाना संभव है, पर पत्नी ला समझा पाना ये संभव। अउ सचमुच सज्जनों, तिरिया जब अपन चरित्र में आथे ना, तो समझा पाना असंभव हो जाथे। इसलिए केवट जी महाराज लक्ष्मण जी से कहे कि मोला समझाना मुश्किल हो जाही महाराज, और इसलिए प्रभु आप एक काम करो, आप चरण धोवा लो। काबर कि महाराज, एक और बात हे, अगर मोर ये डोंगा, लकड़ी के डोंगा, नारी में परिणित हो जाही, तो मोर जीविका के मात्र एक ही साधन हे। मोला सिर्फ डोंगा चलाना आथे महाराज, एकर अलावा अउ कोई काम धंधा नहीं आवे। मैं सिर्फ डोंगा चलाना जानथों, और अगर ये डोंगा नारी बन जाही, तो फिर मैं अपन जीवन ला कैसे चलाहूं? इसलिए प्रभु, अगर आप ला गंगा जी से पार जाना है, तो चरण तो धुलाना ही पड़ही। जो प्रभु पार अवसि गच्छहु, मोहि पद पदुम पखारन कहु। केवट जी महाराज भगवान से कहे कि प्रभु, जब तक मैं आपके चरण ल धोहूं नहीं, गंगा जी से पार लेके जाहूं नहीं। भगवान श्री राम के वचन के अवहेलना करत हे, ओकर बात ल नहीं मानत हे केवट जी। अब ये चरित्र ल देख के तो लगथे कि केवट जी बड़ा ही उज्जट हे, जेन भगवान असन के बात ल नहीं मानत हे। लेकिन बात ऐसे बिल्कुल भी नहीं है सज्जनों। केवट जी महाराज के मन दीनता से भरे हुए हैं और केवट जी भगवान श्री रामचंद्र जी से ये बात इसलिए कहत हैं क्योंकि केवट जी के मन में एक भाव छिपे हुए हैं कि प्रभु, आपके जो चरण कमल के विशेषता है, वो बहुत भारी है, एकर जो महिमा है, वो बहुत ही भारी है, और मैं ये चरण कमल ला छुए के अधिकारी हौं कि नहीं, ये मोला पता नहीं है। इसलिए मैं चाहत हूं कि आप अगर समझथो कि मैं आपके चरण ला धोए के अधिकारी हूं, मैं आपके चरण ला छू सकथों, तो मोला आप एक बार कह दो कि केवट, ते मोर गोड़ ला धो ले, तभी तो मैं तोर गोड़ ला धोहूं, अन्यथा धोवों नहीं। और प्रभु, जब तक ते खुद से नहीं कहबे कि केवट, चरण धो ले, तब तक मैं आपके चरण ला धोवों नहीं। काबर कि आपके भक्ति, पूजा, अर्चना, चिंतन, मनन, ध्यान, तपस्या कैसे किए जाथे महाराज, मैं आज तक नहीं जानूं। मैं हमेशा जिंदगी भर डोंगा चलाना जानथों, डोंगा चलाए हूँ और यही मोर पुरुषार्थ है। और प्रभु, मैं आपके चरण कमल ला छुए के अधिकारी हूँ भी कि नहीं, ये मैं नहीं जानूं। काबर के आपके चरण के जो महिमा है, वो बहुत ही भारी है। और गायत्री मंत्र में तो लिखे भी गिस, अक्षर 24 परम पुनीता, इनमें बसे शास्त्र श्रुति गीत। तो ऐसे चरण कमल ला छुए के अधिकारी मैं हूँ या नहीं, ये तो मैं नहीं जानूं भगवान, लेकिन आप अगर चाहत हो कि मैं आपके चरण ला छुए के अधिकारी हूँ, तो एक बार आप कह दो कि केवट, ते मोर चरण ला छू सकथस, ते मोर पाँव ला धो सकथस, और ऐसी यदि कोई आपके तरफ से आज्ञा हो जाही महाराज, तब तो मैं आपके चरण ला धोहूँ और चरण धोते ही आप ला गंगा जी से पार लेके जाहूँ। लेकिन केवट जी महाराज यहाँ एक और बात भी समाज के सामने प्रस्तुत करना चाहते हैं। केवट जी के भाव है कि गौतम ऋषि के पत्नी माता अहल्या, जो पत्थरवत हो चुके रहिन हे, और भगवान श्री रामचंद्र जी के चरण कमल के रज पड़िस तो पवित्र हो गए। पतिता अहल्या माता जो है, भगवान के चरण कमल के रज से पवित्र होइस। इसलिए केवट जी महाराज कहिथे कि प्रभु, मोर डोंगा पवित्र नहीं है, मोर नाव अपवित्र नहीं है अहल्या की तरह, काबर कि मैं अहल्या की तरह कोई पाप कर्म नहीं करे हूँ। मैं हमेशा जिंदगी भर धर्म के रास्ता में चले हूँ, सत्यवाणी बोले हूँ और पवित्र पुरुषार्थ करे हूँ, इसलिए मोर डोंगा अपवित्र नहीं है। अगर आपके चरण कमल के रज पड़ही तो लोगन मन कही कि अहल्या की तरह केवट के डोंगा ह घलो अपवित्र रहिस होही, और भगवान के चरण के रज पड़िस, तब केंवट के डोंगा ह पवित्र होइस। पर बात अइसे बिल्कुल भी नहीं हे महाराज, काबर कि मोर डोंगा पवित्र हे और यही बात मैं समाज ला बताना चाहत हूँ, इसलिए भी मैं आपके चरण धोना चाहत हूँ। पर केवट जी महाराज एक विचित्र बात किहिन, जो प्रभु पार अवसि गचहु, मोहि पद पदुम पखारन कहु। केवट जी महाराज कहिथे कि प्रभु, आप ला गंगा जी से पार जाना हे, तो आप एक बार मोला कहो कि केवट मोर गोड़ ला धो ले। केवट जी ये नहीं किहिस कि मैं आपके चरण ला धोना चाहत हूँ या आपके चरण ला धोए के अभिलाषी हूँ, बिल्कुल भी नहीं। केवट जी महाराज कहिथे कि आप मोला चरण धोए बर कहो, तभी मैं आपके चरण धोहूं, क्योंकि गरज आप ला हे, गंगा जी से पार आप ला जाना हे। और जब तक आप यहाँ घाट में रुके रहो, फायदा तो मोर होना हे, फिर मैं काबर याचना करूं कि मैं आपके चरण ला धोना चाहत हूँ। इसलिए केवट जी कहे कि अगर आप ला गंगा जी से पार जाना हे तो आप कहो कि केवट मोर चरण ला धो ले। अब आप मन बताओ सज्जनों, कि आप मन के घर में एकाध झन अइसने कोनो सगा हे, जेन आते भार कहे कि आओ रे लोग लइका हो, मोर गोड़ ला धो ले, हैं? आपके यहाँ अइसे कोनो मेहमान आए हे, जेन कहे कि मोर चरण ला धो लो? बिल्कुल भी नहीं। काबर कि हमर जो संस्कृति हे, भारतीय संस्कृति जो हे, वो विनम्रता के संस्कृति हे। और हमर विनम्रता, हमर संस्कार ही कहिथे कि अतिथि देवो भव। अतिथि भगवान के स्वरूप होथे और भगवान के सम्मान करना हम सबके परम कर्तव्य हे। और इस भाव से यदि देखा जाए तो यहाँ हम अतिथि ला भगवान मानथन, पर भगवान ही स्वयं अतिथि बन करके केवट जी के सामने आए हुए हैं। और केवट ला तो बिना कहे भगवान के चरण धो लेना चाहिए। काबर कि अतिथि के सम्मान करना मतलब भगवान के सम्मान करना होथे। और ये अतिथि से मोला बहुत सुंदर बात याद आवत हे। एक परिवार में पति और पत्नी रिहिस और उनकर यहाँ एक झन मेहमान आइस और वहू मेहमान आइस त परमानेंट, जाए के नाम नहीं ले। पति पत्नी बड़ा परेशान, ये मेहमान आहे तेन जावत नहीं हे। एक दिन पति और पत्नी दोनों झन मिल के सुनता बनइस कि आज तो किसी भी तरह ये मेहमान ला घर से बाहर निकालना है, चाहे जो हो जाए। अब अतिथि मेहमान नहा के आइस अउ कपड़ा ला सुखोवत रहिस। सगा ह नहा के आइस अउ कपड़ा ला सुखोवत रहिस। जैसे कपड़ा ला सुखोवत देखिस, भीतरी डहन ले पत्नी झुंझलाते हुए निकलिस और पति से कहे, सोने सोन के हार रहिस, झुमका रहिस, पायल रहिस, करधन रहिस, सब ला बेच के बरोय का। अब का के चौर दार लेंव अउ रोज रोज ये सगा ला रांध रांध के खवांव। पति के दिमाग खराब होइस, तकिया ल धरिस अउ दे दनादन पीटिस तो। एला देखत रहय सगा। सगा ला बड़ा बेकार लगिस कि मोर खातिर एमन झगरा होवत हे। बेचारा शर्मिंदा हो गे और झोरा झांगटा ल धर के घर से बाहर निकल गे। जैसे मेहमान घर से बाहर गिस, पति और पत्नी ठहाका मार के हंसते हुए पति से पत्नी कहे कि ये जी, मैं तोला ठट्ठा ठट्ठा में गारी देत रहेंव, गलत झन समझ। पति कथे, त महूं तो तोला ठट्ठा ठट्ठा मारे हंव, सहीच के थोरे मारे। ओतकी देर दरवाजा भड़ांग ले खुलिस, सगा आके कहे, त महूं तो ठट्ठा ठट्ठा में गे रहेंव, सहीच के थोरे। तो ऐसे परिस्थिति घर में निर्मित नहीं होना चाहिए, है ना? काबर कि अतिथि भगवान के स्वरूप होथे और अतिथि के सम्मान करना हम सबके परम दायित्व है। परंतु दूसरा बात ये भी है कि आप किसी के यहाँ मेहमान बन करके जाओ तो ये बात याद रहे कि किसी की परेशानी न बढ़े। तो इस भाव से यदि देखा जाए तो भगवान श्री रामचंद्र जी भी केवट के यहाँ अतिथि बन करके आए हैं और अतिथि के सम्मान करना हम सबके परम दायित्व है। इस भाव से केवट जी ला प्रभु श्री राम के चरण धो लेना चाहिए। लेकिन भगवान श्री रामचंद्र जी से केवट जी महाराज कहे कि प्रभु, आज तो चाहे जो भी परिस्थिति निर्मित हो, परंतु आपके चरण धोए बिना आप ला गंगा जी से पार लेके नहीं जांव। पद कमल धोई चढ़ाई, नाव न नाथ उतराई जहूँ। मोहि राम राउर आन दसरथ, सपथ सब साची कहूँ। भगवान केवट जी महाराज कहे कि प्रभु, मैं आपके पिता राजा दशरथ और आपके सौगंध खा के कहत हूँ कि आपसे मैं उतराई के रूप में एको पैसा नहीं लूँ महाराज। आप एक बार चरण धोवा लो, मैं आप ला गंगा जी से पार लेके चले जाऊं। ये घटना ला जब देखिस लक्ष्मण जी महाराज धनुष बाण लेकर के खड़े हो गए। लक्ष्मण जी कहे कि ए केवट, ते कोन होथस हमर पिताजी के कसम खाने वाला? अगर तोला कसम ही खाना रहिस त अपन बाप के कसम खाते जी, हमर बाप के कसम खाते। केवट जी महाराज हंसते हुए कहे, छोटे सरकार क्रोधित न हो, मैं राजा दशरथ जी और प्रभु श्री रामचंद्र जी के ही कसम इसलिए खाए हूं, काबर कि दुनिया में मोला राजा दशरथ जी जैसे और प्रभु श्री रामचंद्र जी जैसे धर्म के पालन करने वाला, सत्य के रक्षा करने वाला कोई दिखबे नहीं करिस। मैं अपन पिता के भी कसम खा सकत रहे हूँ, अपन भी कसम खा सकत रहे हूँ, पर हो सकथे तुमन ला विश्वास होतिस या नहीं होतिस। पर अपन पिता राजा दशरथ और अपन बड़े भाई रामचंद्र जी के ऊपर तो आप ला पूरा भरोसा हो। इसलिए मैं भगवान रामचंद्र जी और राजा दशरथ जी के सौगंध खा के कहत हूँ, आपसे उतराई के रूप में एको पैसा नहीं लूँ महाराज। और दूसरा कारण ये भी है कि आपके धंधा और मोर धंधा एक जैसे है, और आपस में एक जैसे व्यापार करने वाला व्यापारी लेन देन नहीं करे महाराज। लक्ष्मण जी कहे, तोर धंधा और राम जी के धंधा कैसे एके जैसे है? केवट जी महाराज कहे, छोटे सरकार, हम दोनों के धंधा एक ही जैसे है, हमर दोनों के व्यापार एक ही जैसे है। अंतर बस अतरी है कि मैं जीव मन ला गंगा जी से पार लेके जाथों और प्रभु श्री राम जीव मन ला भव से पार लेके जाथे। मतलब मैं भी जीव ला पार लगाने वाला और भगवान श्री रामचंद्र जी भी जीव मन ला पार लगाने वाला। तो मैं गंगा माता के केवट हूँ और प्रभु श्री राम तो दुनिया के केवट हैं, दुनिया के नाव खेवैया हैं। इसलिए भगवान राम और मोर व्यापार धंधा एक जैसे है, इसलिए भी मैं भगवान श्री राम से उतराई के रूप में कुछ लेना नहीं चाहूँ। भगवान श्री रामचंद्र जी महाराज कहिथे, केवट, सबसे जैसे बनथे तैसे 1 रुपया, 2 रुपया जैसे भी उतराई लेवत होबे, मोरो से ले ले। केवट जी महाराज कहिथे कि नहीं, नहीं महाराज, मैं आपसे उतराई के रूप में एक पैसा नहीं लूँ, बशर्ते आप एक बार चरण धोवा लो। लक्ष्मण जी महाराज के धनुष बाण देख करके केवट जी महाराज कहे, बरु तीर मारहीं लखन पै, जब लगिन पाँव पखारिहौं। चाहे लक्ष्मण जी महाराज मोला बाण ही क्यों ना मार दे, ये बात के भी मोला कोई भय नहीं है महाराज, क्योंकि लक्ष्मण जी महाराज है काल, और ये दुनिया में काल के हाथों तो सब मारे जाथे, मैं भी मर जाऊं, कोई बात नहीं। और लक्ष्मण जी काल कैसे है? तो तुलसीदास जी महाराज वंदना प्रकरण में लिखिस, बंदौं लछिमन पद जल जादा, सीतल सुभग भगति सुखदाता। रघुपति कीरति विमल पताका, दंड समान भयउ जस जाका। शेष सहस्र शीष जग कारण, जो अवतरेउ भूमि भय तारण। सदा सो सानुकूल रहु मो पर, कृपा सिंधु सौमित्रि गुणा। शेष सहस्त्र शीष जग कारण, अर्थात भगवान लक्ष्मण जी शेष। शेष माने होथे सर्प, अउ सर्प ला आध्यात्म में काल कहे जाथे सज्जन। इसलिए केवट जी महाराज कहे कि काल के हाथों दुनिया के लोगन मरथे, हर जीव मरथे, मैं भी मर जाऊं, कोई बड़ी बात नहीं। और दूसरी बात ये भी है कि पूर्व जन्म में लक्ष्मण जी महाराज के हाथों ही मोला मृत्यु प्राप्त होए रहिस। जब लक्ष्मण जी शेषावतार रहिस और मैं कच्छप रूप में रहेंव, और तब शेष जी के जहरीला फुफकार से ही मोर मृत्यु हो रहिस हे। वो समय कच्छप से मैं इस जन्म में केवट बने हूँ, हो सकथे इस जन्म में अगर लक्ष्मण जी महाराज मोर ऊपर बाण चला दिही, तो मैं केवट से कहीं ब्रह्म ही ना हो जाऊं, भगवान ही ना बन जाऊं, इसलिए मोला मृत्यु के कोई भय नहीं है महाराज। और दूसरी बात, अगर लक्ष्मण जी मोला बाण मार दिही, तो ज्यादा से ज्यादा का होही? आज भी कोनो जगह कहीं भी घटना घटथे तो पुलिस आथे अउ चार ही बात पूछथे। हर घटना स्थल में चार ही बात पूछे जाथे कि तोला कोन मारिस, काबर मारिस, कहाँ मारिस अउ काकर सामने मारिस। इही चार बात पूछे जाथे सज्जन। केवट जी महाराज घलो कहिथे कि कोई पूछही कि तोला कोन मारिस, तो लक्ष्मण जी महाराज। अउ लक्ष्मण जी जो शेषावतार, जो जागृत अवस्था में रहने वाला संत हे, भगवान श्री राम के छोटे भैया हे, और ऐसे लक्ष्मण जी महाराज के हाथों अगर मोला मृत्यु प्राप्त हो, तो ये तो मोर जीवन के सबसे बड़े धन्यता होही। दूसरा बात, अगर कोनो पूछही कि केवट, तोला लक्ष्मण जी कहाँ मारिस? तो गंगा मैया के गोदी म, गंगा मैया के घाट म। अउ गंगा मैया के घाट मतलब राम भक्त जहाँ सुरसरि धार। गंगा मैया के घाट अर्थात भक्ति के घाट, और भक्ति के घाट में देह त्याग करे के सौभाग्य ही कुछ और है। और आज भी लोगन मन जब मृत्यु प्राप्त करथे, तो मृत व्यक्ति के हाड़ा गोड़ा ला पवित्र करे खातिर गंगा मैया के घाट में ही लाए जाथे, गंगा जी में ही विसर्जित किए जाथे। अउ कोई संत तो बहुत बढ़िया बात किहिस कि संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, और बासा कर ले बनारस में, पर मरना गंगा जी के तीर। तो ये तो मोर जीवन के धन्यता होही कि मैं भक्ति के घाट अर्थात माता गंगा के गोद में देह के त्याग करूं। तीसरी बात, अगर कोनो पूछही कि केवट, तोला लक्ष्मण जी महाराज काबर मारिस, तो मैं भगवान श्री सीताराम जी के पद प्रक्षालन करना चाहत रहेंव, चरण धोना चाहत रहेंव, इसलिए मारिस। और ये तो मोर जीवन के सबसे बड़े धन्यता होही महाराज कि मैं भगवान श्री सीताराम जी के चरण धोते धोते जीवन के अंत कर जाऊं। जनम जनम मुनि यतन कराए, अंत राम कहि आवत नाय। करोड़ों हजारों वर्ष तक संत महात्मा ज्ञानी जन भगवान ला याद करथे, चिंतन करथे कि हे राम, मृत्यु के समय आपके नाम मोर मुख में आए, लेकिन ये सौभाग्य हर कोई ला प्राप्त नहीं होवे। ये तो मोर जीवन के सबसे बड़े धन्यता होही कि मैं श्री सीताराम जी के दर्शन लाभ लेते लेते, चरण धोते धोते भव से पार हों। चौथी बात, अगर कोनो पूछही कि केवट, ये समस्त घटना ह घटिस, लक्ष्मण जी तोर ऊपर बाण चलाइस, ये सबके साक्षी कोन हे, दृष्टा कोन हे, देखने वाला गवाही कोन हे? तो कितना सौभाग्य हे कि ये सबके दृष्टा भगवान श्री सीताराम जी महाराज, और जेकर साक्षी स्वयं प्रभु श्री सीताराम हो, ऐसे जीव के कल्याण होना तो स्वाभाविक सी बात हे। इसलिए मोला अपन जीवन से कोई प्रेम नहीं हे, चाहे लक्ष्मण जी बाण ही क्यों ना मार दे, मोला ये बात के भय नहीं हे, क्योंकि लक्ष्मण जी के बाण से तो मोर जीवन के कल्याण ही होना हे। इसलिए महाराज, हे तुलसीदास के प्रभु श्री राम, बिना चरण धोए आप ला गंगा जी से पार लेके तो जाबो। केवट जी के ऐसे भाव भरे शब्द ल सुन के प्रभु श्री रामचंद्र जी भी द्रवित हो जाथे। और तब तुलसीदास जी महाराज लिखिन, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपट, बिहसे करुणा ऐन चितई जानकी लखन तन। प्रभु श्री रामचंद्र जी केवट जी के ऐसे भाव सुनथे तो भाव विभोर हो जाथे, द्रवित हो जाथे, प्रसन्न हो जाथे और प्रभु श्री रामचंद्र जी हंस पड़थे, क्योंकि केवट जी के भाव अटपटा हे। और श्रीमद् रामचरित मानस में केवट जी ही एक ऐसे पात्र हे जेन ह करुण स्थिति में, भगवान श्री राम अभी-अभी अयोध्या से वनवास आए हुए हैं, क्योंकि राजा बनने वाला रहिस अउ दूसरा दिन ही वनवास मिले हे। इतना बड़े दुख प्रभु श्री रामचंद्र जी के समक्ष हे और ऐसे परिस्थिति में भी भगवान श्री रामचंद्र जी ला जो खिलखिला के हंसे बर मजबूर कर दिस, वो हंसाने वाला पात्र श्री केवट जी महाराज हे। इसलिए धन्य हे केवट जी महाराज, जो भगवान असन ला हंसाए में सामर्थवान होथे। सज्जन, प्रभु श्री रामचंद्र जी केवट जी के अटपटा भाव सुन करके बड़ा प्रसन्न हो जाथे, जोर से हंसथे। और केवट जी के प्रेम के अनुभूति करथे, क्योंकि श्रीमद् रामचरित मानस में प्रभु श्री राम के कई प्रेमी होए हे। जैसे राजा दशरथ जी महाराज, बंदौ अवध भूपाल, सत्य प्रेम जेहि राम पद, बिछुरत दीन दयाल, प्रीतन तृण इव परिहरि। राजा दशरथ जो सत्य प्रेमी हे, भगवान जनक जी महाराज, बंदौ परिजन सहित बिदेहु, जाहि राम पद गूढ़ सनेहु। जनक जी महाराज भगवान के गूढ़ प्रेमी हे। माता जानकी, तत्व प्रेम प्रिय मम अरु तोरा। तो माता सीता और प्रभु श्री राम जी के जो प्रेम हे, वो तत्व प्रेम हे। और हनुमान जी और भगवान श्री राम के प्रेम निर्भर प्रेम मगन हनुमान। हनुमान जी निर्भर प्रेमी हे। प्रभु श्री राम के एक झन अउ प्रेमी होइस, मारीच। और मारीच ल तुलसीदास जी किहिस, अस जिय जानि दसानन संगा, चला राम पद प्रेम अभंगा। मारीच भगवान राम के अभंग प्रेमी हे। तो श्रीमद् रामचरित मानस में, समग्र रामचरित मानस में भगवान राम के कइयो प्रेमी होइस, पर कोनो तुलसीदास जी से पूछिन कि ये केवट ह कइसन प्रेमी हे, तो तुलसीदास जी महाराज कहिथे कि सबके लिए शब्द है, पर केवट जी के लिए मोर पास कोई शब्द ही नहीं है। एकर प्रेम इतना अद्भुत और विलक्षण है कि मैं एकर प्रेम ला का नाम दूं, कहे नहीं जा सके। इसलिए भगवान तुलसीदास जी किहिस, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपट। ये अटपटा प्रेम के मालिक हे केवट जी महाराज। केवट जी के प्रेम बड़ा विलक्षण हे, अटपटा हे, इसलिए अटपट प्रेम हे। और केवट जी महाराज वो प्रेमी हे जेन अपन प्रेमास्पद के प्राप्ति के लिए जीवन के सर्वस्व निछावर कर दे। और ये दुनिया में सच्चा प्रेमी उही ल कहे जाथे सज्जनों, जेन अपन प्रेमास्पद के लिए जीवन के सर्वस्व दांव में लगा दे। और ऐसे प्रेमी हे भगवान केवट जी। केवट जी के अइसन प्रेम ला देख के भगवान श्री रामचंद्र जी लक्ष्मण जी ला इशारा में कहे कि देखत हस लक्ष्मण, अइसे अइसे भक्त हे मोर, जेन मोर से इतना प्रेम करथे। लक्ष्मण जी महाराज कहे, हाँ हाँ प्रभु, देखत हूँ। जेन जेन मन तोर बात नहीं माने महाराज, उही मन तोर भक्त हरे। जेन जेन तोर बात नहीं माने, उही तोर भक्त हे। भगवान राम कहे, कइसे बात करथस लक्ष्मण, एके झन तो मोर बात ल नहीं मानत हे जी, अउ कोन नहीं मानिस हे? भगवान लक्ष्मण जी कहे, प्रभु, एक झन वो सुमंत, जेन ल ते जा जा कहिके कहत हस, वो जावत नहीं हे, रथ में बइठे हे। सुमंत, जेन रथ में बइठे हे, जेन ल ते जा जा कहिके कहत हस, वो जावत नहीं हे। और एक ये केवट, जेन ह डोंगा में बइठे हे, जेन ला आ आ कहिके कहत हस, वो आवत नहीं हे। त जेन मन तोर बात नहीं माने महाराज, उही मन तोर भक्त हे। प्रभु श्री राम मुस्कुरा करके कहे, क्योंकि भगवान राम भी तो अद्भुत हे। प्रभु श्री रामचंद्र जी कहे, लक्ष्मण, का करबे, मोर बनवास के बोहनीच ओसने होहे जी कहे। अउ जेन दिन दुकानदार के बोहनी ह उधारी म चालू हो जाथे ना, वो दिन पूरा उधारी म जाथे। वइसने मोरू साथ हो। भगवान लक्ष्मण जी महाराज कहे, मतलब? प्रभु श्री राम कहे, कस लक्ष्मण, 14 बरस के बनवास माता कैकेयी अउ राजा दशरथ कोन ल दिस हे? लक्ष्मण जी कहे, प्रभु आप ला, प्रभु आप ला। भगवान श्री राम कहे, अच्छा, त बनवास मोला होहे का जी, तोला तो नहीं हो रहिस हे। तोला तो कहेंव नहीं लक्ष्मण, बनवास मोला होहे, तोला नहीं होहे। इसलिए ते मोर संग में मत आ, पर ते मोर बात ल माने, तहूँ तो मोर बात ल नहीं माने, अउ मोर संगे संग आ गे हस। अब ये सीता, जेन ल कहेंव, कहाँ महाराज दशरथ के पुत्र वधू, कहाँ राजा जनक के बेटी, ढंग से जमीन में रेंगे ल नहीं सीखे हस। जंगल में कांटा खूंटी, जंगली जानवर के बीच में कइसे रबे? चित्र में देख के बेंदरा ला डर्रा जथस, अउ जंगल में तो सौंहत के जानवर मिलही, तब कइसे करबे? धूप में, बरसात में, ठंड में जंगल में रहना संभव नहीं है सीता, मोर संग में झन। लेकिन ये मोर बात ला मानिस? यहू तो किहिस कि नहीं स्वामी, आपके संग रहे में ही मोर जीवन के सार्थकता है, इसलिए मैं आपके बिना ये अयोध्या में नहीं रहूं। तो जब तुंहर जैसे दो दो भक्त से मोर पाला पड़े हे, जेन मन मोर बात नहीं मानिन, तो ये ओकरे करामात, काबर के बोहनी चोसने होए, इसीलिए ये केवट घलो अटियाए हुए हे, ये केवट घलो बात नहीं मानत हे। और इसलिए प्रभु श्री रामचंद्र जी, लक्ष्मण जी और जानकी मैया की तरफ देख करके हंसथे। और तब प्रभु तुलसीदास जी महाराज किहिन कि प्रभु श्री रामचंद्र जी केवट के बहुत ही अटपटा प्रेम ल जब देखथे, अंतःकरण के भाव ल जब देखथे, तो केवट जी के भाव के सम्मान करते हुए प्रभु श्री राम केवट जी से कहे, कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई कर जेहि तव नाव न जाई। जी करथे बस देखत रहितेंव, अतका सुघर तोर रूप हे राम। जी करथे बस देखत रहितेंव, ये मोर नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। ये मोर नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। ये मोर नैना तोर बिन चैना, ये मोर नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। ये मोर नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। भक्ति भजन ला मैं नइ जानों, काम हे डोंगा चलाना। भक्ति भजन ला मैं नइ जानों, काम हे डोंगा चलाना। मोर फबरित करम से राघव, खुश होके तैं आना। मोर फबरित करम से राघव, खुश होके तैं आना। ये मोर नैना तोर बिन चैना, ये मोर नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। ये मोर नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। गरीब के कुटिया मा आबे, सोचे नइ रहेंव मैं। मोर गरीब के कुटिया मा आबे, सोचे नइ रहेंव मैं। फुटहा करम ला मोर जगाबे, जाने नइ रहेंव मैं। फुटहा भाग ला मोर जगाबे, जाने नइ रहेंव मैं। ये मोरे नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। ये मोरे नैना तोर बिन चैना पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितों। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितों। बेगे आना जल पाए पखारो, होत विलंब उतारहि पारो। भगवान श्री रामचंद्र जी महाराज केवट जी के भाव से प्रसन्न होकर के केवट जी से कहे कि केवट भैया, जल्दी से आओ और काठ के कठौता में गंगा जी के जल लेकर के मोर चरण ल धो लो। केवट जी महाराज प्रभु श्री राम से कहे कि प्रभु, ये गंगा के पानी आपके लिए जल हो सकथे महाराज, पर मोर लिए तो केवल पानी हे। काबर कि मैं जब सुत के उठथों ना, तो आँखी ला रमजत रमजत आथों, इही गंगा के पानी में दतुन, मुखारी, बाहिर बट्टा, नहाना खोरना सब मोर इहिच होथे। इसलिए ये मोर बर पानी हे। लेकिन ये गंगा के पानी में जेन समय मैं आपके चरण ला धोहूँ ना, ये गंगा के पानी गंगा जल में परिणित हो जाही महाराज। तो गंगा मैया के पानी ला गंगा जल बनाने वाला पात्र भी भगवान केवट जी महाराज हे सज्जनों। केवट जी महाराज कहिथे कि प्रभु, ये गंगा के पानी ला आज तक हर कोई चरणोदक के रूप में पइन हे, चरणोदक के रूप में उपयोग करिन हे। जैसे महाराज जनक जब आपके दोनों पद के प्रक्षालन करिस गंगा जल से, तो वो भी चरणोदक के रूप में घर मन में छींचे के काम करिस, महल मन में छींचे के काम करिस। ब्रह्मा जी महाराज भी जब आपके चरण ला धोइस न महाराज, तो वो कमंडल में धारण करिस, पान नी करिस। भगवान भोले बाबा भी गंगा जी ला शीश में धारण करिस, पर पान नी करे हे महाराज। महाराज बलि भी जब आपके चरण ला धोइस, तो वो भी घर ला पवित्र करे के काम ही करिस, पान नी करे हे महाराज। लेकिन आज ये चरणोदक ला मैं गंगा जी के पानी ला जब आपके चरण धोहूं और वो चरण अमृत ला जब मैं पान करहूं, तो वो चरणोदक चरणामृत में परिणित हो जही। तो चरणोदक ला चरणामृत बनाने वाला पात्र भी भगवान केवट जी महाराज ही हे सज्जनों। जब प्रभु श्री रामचंद्र जी के चरण ला धोइस और भगवान राम के चरण के अमृत ह फूट फूट के माता गंगा के धारा में बहे बर लगिस, तो वो गंगा के पानी गंगा जल में परिणित हो गे और वही गंगा चरणोदक आज चरणामृत में परिणित हो गे। और ऐसे चरणामृत के अधिकारी तो केवट जी महाराज ही हैं, क्योंकि भवनवासी मन अगर चरणामृत के अधिकारी होतिस, तो शायद राजा दशरथ के जान नहीं जातिस। तो चरणामृत के अधिकारी भवनवासी नहीं, वनवासी मन ही हैं। और इसीलिए केवट जी महाराज भगवान के चरणामृत पान करथें और गंगा जी के पानी ला चरणामृत बना देथें। भगवान श्री राम के आज्ञा जैसे ही पइस, केवट जी महाराज दौड़त दौड़त जावत रहिस। भगवान राम कहे, "ए केवट, रुक, रुक, रुक। अभी अभी कहत रहे, "बइहा चरण धोहूं, चरण धोहूं" कहिके, अब जब चरण धोए के आज्ञा दे हूं, त ते भागत कहां हस? केवट जी महाराज कहे, "प्रभु, आप सोझे अड़हा, कुछु नहीं जानो। आप अगर मोला गोड़ धोए बर कहे रहतेव ना महाराज, तो मैं एके झन धो दे रहतेंव, लेकिन आप मोला चरण पखारे के आज्ञा दे हो।" और हमर भारत के संस्कृति हे महाराज कि गोड़ तो हमन एके झन धोथन, पर चरण दो मिलके पखारथन, पति और पत्नी। और आप मोला चरण पखारे के आज्ञा दे हो। बेज्ञान जल पाय पखार। इसलिए मैं अपन केवटिन ला बुलाए बर जात हूँ। काबर कि जब तक मोर केवटिन नहीं आही, तब तक मैं आपके चरण ला नहीं पखार सकूं। और केवट जी दौड़े दौड़े जाथे और अपन समस्त परिवार के साथ, केवट राम रजाय सु पावा, पानी कठौता भरि लइ आवा। केवट जी महाराज राम जी के आज्ञा पा करके काठ के कठौता में गंगा मैया के जल लेकर के आथे, पानी लेकर के आथे और भगवान के पद प्रक्षालन करत हे, चरण ल धोवत हे। और चरण धोते धोते मानो केवट जी के यही भाव हे कि कण कण में तुझको ढूंढा, कण कण में तुझको ढूंढा, तेरा पता नहीं है, और तेरा पता मिला तो मेरा पता नहीं है, तेरा पता मिला तो मेरा पता नहीं है। यही भाव से भगवान केवट जी महाराज प्रभु श्री रामचंद्र जी और माता जानकी के पद प्रक्षालन करत हे। एक चरण ला धोइस, फिर दूसरा चरण ला धोत हे। दूसरा चरण ला धोइस तो देखथे कि भगवान राम के पहला चरण में धुर्रा हे। फिर से भगवान श्री रामचंद्र जी के पहला चरण ला धोत हे। फिर देखथे कि दूसरा चरण में धुर्रा हे, फिर दूसरा चरण ला धोत हे। बार बार ये चरण से वो चरण, वो चरण से वो चरण धोए जात हे, धोए जात हे। और ये घटना ला जब देखिस लक्ष्मण जी महाराज, तो लक्ष्मण जी महाराज केवट से कहे कि केवट, ते तो ऐसे जो गोड़ धोवई धोत हस, ऐसे गोड़ धोवई धोत हस, मोला लगथे 14 साल ही कर देते। आहा का चरण धोवई हे। एक गोड़ ला धोत हस, फिर दूसरा ला धोत हस, दूसरा ला धोत हस, फिर पहला ला धोत हस। केवट जी महाराज कहे, का करबे छोटे सरकार, एक चरण ला धोथों, दूसरा म धुर्रा हो जाथे, और दूसरा चरण धोथों तो पहला म धुर्रा हो जाथे, और ये धुर्रा के ही तो कसूर हे, जेकर चलते मैं चरण धोए बर जिद किए हुए हूँ। पर केवट जी महाराज प्रभु श्री राम से कहे कि प्रभु, आप चिंता मत करो, आप अपन दोनों चरण कठौता में ही डाल दो, ताकि समस्या ही खत्म। और भगवान श्री रामचंद्र जी केवट के भावना के सम्मान करते हुए दोनों चरण काठ के कठौता में डाल देथे, क्योंकि भगवान तो है ही। प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु का नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर भक्त का मान टलते देखा। ऐसे भक्त वत्सल भगवान केवट जी के भाव के सम्मान करते हुए दोनों चरण काठ के कठौता में डाल देथे। फिर केवट जी महाराज बड़ा ही भाव से प्रभु श्री सीताराम जी के पद प्रक्षालन करत हे और गंगा जल से कौन कहे, अश्रु जल से ही भगवान के पद ल धोवत हे। ये सुंदर से दृश्य जब देखिस लक्ष्मण जी, तो केवट से कहे कि केवट भैया, तो ते भाव से भगवान के चरण ल धोवत हस ना? ते भाव के कारण भगवान के चरण ल धोवत हस ना? केवट जी महाराज कहे कि नहीं, नहीं छोटे सरकार, मैं भाव के कारण नहीं, नाव के कारण भगवान के चरण ल धोवत हूँ। ये जीवन के नैया हे, जेन ला मोला भव से पार ले जाना हे, और इसलिए मैं प्रभु श्री राम के चरण ल धोवत हूँ। लक्ष्मण जी कहे, फिर केवट, तोर आँखी ले आंसू काबर आवत हे? ते रोवत काबर हस? जब भाव से नहीं धोत हस, त रोत काबर हस? केवट जी महाराज बहुत सुंदर बात कहे कि छोटे सरकार, मैं रोवत इसलिए हूँ, ये मोर आंसू जो है वो दुख के नहीं, खुशी के आंसू है। काबर कि आज तक सुबह से लेकर शाम तक मैं हमेशा गंगा मैया के घाट में डोंगा चलाथों और हर आदमी आथे और मोर साथ में व्यवहार कइसने करथे, तो मोला नीच जाति में जन्मे हे करके घृणा के भाव से देखथे, हेय की दृष्टि से देखथे। हर कोई मोर साथ सम्मानपूर्वक बात नहीं करे। कोनो आज तक मोला इतना सम्मान नहीं दिस, जितना सम्मान मोला आज प्रभु श्री रामचंद्र जी महाराज दिन। और प्रभु श्री रामचंद्र जी जब मोला इतना सम्मान दिस, मोला देने वाला बना दिस, तो ये सम्मान ला पा करके आज मैं गदगद हो गए हूँ और इसीलिए खुशी के कारण मैं रोवत हो गए। प्रभु श्री रामचंद्र जी केवट के भाव से बड़ा प्रसन्न होथे। फिर केवट जी बहुत ही सुंदर प्रभु श्री रामचंद्र जी के चरण धोथे। भगवान राम केवट जी से कहे कि केवट भैया, अब अगर चरण ला धरती में रखूं तो फिर से धुर्रा हो, तो समस्या तो ज्यों के त्यों बने हुए हे। फिर कैसे करन? केवट जी महाराज कहे, प्रभु आप चिंता मत करो, ये समस्या के समाधान मोर पास हे। केवट जी अपन बड़े बेटा ला चिल्ला के कहे, अरे बाबू, एकर सो जा। कहे जाथे कि भगवान केवट के बहुत अकन पुत्र पुत्री रिहिस। केवट जी महाराज अपन बड़े पुत्र ला चिल्ला के कहे कि बेटा एकर सो जा। और पिता आज्ञा मान करके पुत्र सो जाथे। भगवान राम से केवट जी कहे, प्रभु आप अपन चरण मोर बेटा के पीठ में रख दो, दूसरा चरण दूसरा बेटा के पीठ में रख दो, और ऐसे रखते रखते आप नाव तक चले जाओ। कितना चतुर हे केवट जी महाराज, चरण धोवा करके अपन पत्नी ला पहले ही तार चुके हे। अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। तो चरण धोवा करके केवट जी अपन पत्नी ला तार चुके हे और अब चरण रखवा करके अपन बेटा मन ला तारत हे। आप विचार करो, प्रभु श्री रामचंद्र जी के वो चरण, जेकर बारे में कहे गिस कि अक्षर 24 परम पुनीता, इनमें बसे शास्त्र श्रुति गीता। ऐसे चरण अगर कोई जीवात्मा के ऊपर पड़ही, तो ओकर कल्याण होही कि नहीं? कल्याण होना तो स्वाभाविक ही है सज्जनों। इसलिए केवट जी महाराज अपन पुत्र मन ला भगवान के चरण रखवा के तार डारिस। प्रभु श्री रामचंद्र जी चलते चलते नाव तक पहुंच चुके हे। फिर देखथे कि नाव पानी में हे और नाव में चढ़ना हे तो सहारा चाहिए। भगवान श्री रामचंद्र जी केवट जी से कहे कि केवट भैया, नाव में बैठना हे पर नाव पानी में हे और चढ़ना हे तो सहारा चाहिए, और का सहारा लेके मैं नाव में बैठूं? केवट जी महाराज कहे, प्रभु कोई बात नहीं, आप मोर सहारा लेकर के ये डोंगा में बैठ जाओ। प्रभु श्री रामचंद्र जी अवाक हो जाथे। यहाँ तो प्रभु श्री राम के भी अभिमान टूट जाथे। प्रभु श्री रामचंद्र जी मन में सोचथे कि आज तक मैं सोचत रहे हूँ कि दुनिया के प्रत्येक जीव ला सहारा देने वाला मैं हरों कहिके, परंतु धन्य हे ये केवट, जेन मोला सहारा दे बर तैयार हे। और सचमुच सज्जनों, ये दुनिया में इसीलिए संत जन किहिस कि भगवान से कहीं ज्यादा भक्त के स्थान, भगवान से कहीं ज्यादा भक्त उत्कृष्ट हे, क्योंकि भक्त हे तभी भगवान हे। आज ये बात ला प्रभु रामचंद्र जी भी स्वीकार करथे और कहे कि केवट, मैं तो सोचत रहेंव कि मिही दुनिया ला सहारा देथंव, पर दुनिया के सहारा देने वाला ला ते सहारा देथस, ये मोर जीवन के धन्यता। प्रभु श्री रामचंद्र जी कृपा के हस्त केवट जी के शीश में रखने ही वाला रिहिस हे, सहारा ले खातिर। वही बेरा केवट जी के बेटा केवट जी से कहे कि ए पिताजी, रुक, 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 ते जानत नहीं हस? ते भगवान श्री राम के चरण के महिमा ला तो जानथस, पर एकर हाथ के महिमा ला नहीं जाने। ये वही प्रभु श्री रामचंद्र जी हे, जो माता जानकी के स्वयंवर के समय भगवान शिव जी के धनुष ला छुइस, छूते ही धड़ाम से दू कुटका हो गे। और ऐसे प्रभु श्री राम के हस्त कमल अगर आपके शीश में पड़ जही, तो आपके शीश भी फूट जही महाराज, ब्लास्ट हो जही। इसलिए पिताजी रुक जाओ। केवट जी महाराज कहे कि नहीं, नहीं बेटा, प्रभु श्री रामचंद्र जी के हस्त कमल पड़े से मोर जीवन के कल्याण ही होना हे। काबर कि मोला मोर प्रभु श्री राम के ऊपर पूरा भरोसा हे, पूरा विश्वास हे। मोला मोर रामचंद्र जी के ऊपर पूर्ण विश्वास हे। कइसने विश्वास? रघुराई मेरे रघुराई, रघुराई मेरे रघुराई, है मेरे संग तू तो डर क्या, है मेरे संग तू तो डर क्या। किसी को इश्क पे नाज है, किसी को दौलत पे नाज है, किसी को इश्क पे नाज है, किसी को दौलत पे नाज है, पर ऐ मेरे परवरदिगार, मुझे तो तेरी रहमत पे नाज है, मुझे तो तेरी रहमत पे नाज है। एक भरोसो, एक बल, एक आस विश्वास, एक राम घनश्याम हित चातक तुलसीदास। भगवान केवट जी महाराज कहे कि मोला मोर प्रभु के कृपा के ऊपर पूर्ण भरोसा हे और प्रभु के हस्त कमल पड़े से मोर जीवन के कल्याण ही हो सकथे। और ये सुंदर से भाव केवट जी कहे। केवट जी महाराज किहिस कि यह सर पाप की मटकी मेरे गुरुदेव ने झटकी, यह सर पाप की मटकी मेरे गुरुदेव ने झटकी, ये ब्रह्मानंद ने पटकी। अगर फूटे तो फूटन दे, हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे, हमें है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठन दे। भगवान केवट जी प्रभु श्री राम से कहे कि प्रभु, आप चिंता मत करो, आप अपन हस्त कमल मोर शीश में रखते हुए नाव में बैठ जाइए महाराज। प्रभु श्री रामचंद्र जी बहुत ही सुंदर नाव में माता जानकी के साथ विराजमान होथे। संग में भगवान लक्ष्मण जी और निषाद राज गुह जी भी हैं। चारों पात्र नाव में बैठे हुए हैं। फिर प्रभु श्री रामचंद्र जी केवट जी से कहे कि केवट भैया, अब तो गंगा जी से पार लेके चल। केवट जी महाराज कहे कि प्रभु, अभी अभी चरण ल धो हूं महाराज, कम से कम चरणामृत तो पान करन दे। और जब चरणामृत पान करहूं तब आप ला गंगा जी से पार लेके जाहूं। बहुत ही सुंदर चरणामृत पान करथे केवट जी और परिवार। पद पखारि जल पान करि आप सहित परिवार। केवट जी अपन समस्त परिवार के साथ भगवान के चरण प्रसादी पान करथे। फिर भगवान राम जी केवट जी से पुनः निवेदन करथे कि केवट भैया, अब तो चरणामृत भी पान कर चुके हो, अब तो गंगा जी से पार लेके चलो। केवट जी महाराज कहे कि बड़ा जल्दीबाजी हे महाराज, अभी अभी तो चरणामृत पान करे हों, पर जतका ये श्रद्धालु संत समाज मन बैठे हे, जेन मन भगवान के चरणामृत पान करे बर देखत हे टुकुर टुकुर, अहू मन ला तो प्रसादी बांट दों, फिर आप ला गंगा जी से पार लेके जाहूं। केवट जी बड़ा भाव से समस्त श्रद्धालु भक्त जन मन ला भगवान के प्रसादी बांटथे, वितरित करथे, और ये सुंदर से सौभाग्य ला जब देखथे कि भगवान के चरणामृत आज पहली बार बंटत हे, तो समस्त लोक के देवी देवता जेन ला जइसने जइसने सूझथे, वइसने वइसने रूप धारण करके भगवान के चरण प्रसादी पान करे खातिर प्रस्तुत हो जाथे। और ये सौभाग्य ला जब देखिस माँ जानकी, तो जानकी मैया लक्ष्मण जी से कहे कि लक्ष्मण भैया, केवट जी भगवान के चरणामृत बांटत हे, हमू मन मांग लेतेन का? लक्ष्मण जी महाराज कहे, मैया, केवट बांटत बांटत आत हे, हमरो डहर आही, एमे मांगे के का जरूरत? जानकी मैया बहुत सुंदर बात कहे कि लक्ष्मण, ये केवट कोन ए, नहीं जानस? ये वो भक्तराज केवट हे, जेकर सामने स्वयं भगवान मांगना स्वीकार करे। मांगी नाव। तो जेकर सामने भगवान मांगना स्वीकार करे, जो सर्वस्व के देने वाला दाता है, वो मांगना स्वीकार करे, ऐसे केवट जी से अगर हम भगवान के प्रसादी मांग लेथन, तो हमर कौन से प्रतिष्ठा घट जही? और ये कहते हुए माता जानकी जी केवट जी से मांग करके प्रसादी ग्रहण करथें। फिर लक्ष्मण जी भी जानकी मैया के साथ मांग करके प्रसादी ग्रहण करथें। और सज्जनों, भगवान के प्रसादी अगर किसी कारणवश ना मिले, तो मांग के पान कर लेना चाहिए। ये सुंदर से संकेत माँ जानकी हम सब ला देथे। और बहुत ही भावपूर्ण भगवान श्री रामचंद्र जी के चरण प्रसादी समस्त भक्त जन ला केवट जी महाराज बांटिन, खुद भी पान करिन। फिर भगवान श्री राम जी पुनः केवट जी से निवेदन करते हुए कहे कि केवट भैया, अब तो गंगा जी पार करा दो। तब केवट जी महाराज कहे कि प्रभु, पार करे बर तो करहूं महाराज, पर अभी भी एक ठो समस्या है। और समस्या ये है कि पहली ग्राहक आहे तेन मन ला पहली पार करहूं महाराज, फिर तोला। अब तो भगवान श्री रामचंद्र जी के भी सब्र टूट चुके। भगवान श्री रामचंद्र जी ऊंचा स्वर में कहे, ए केवट, अतका देर ले कहत रहे, गोड़ धोहूं, गोड़ धोहूं कहिके, गोड़ धोए भैया, तब चरण प्रसादी पाहूं कहे। चरण प्रसादी पाए तब कहे कि बांटहूं कहिके, अब बांट डारे तब कहत हस कि पहली ग्राहक आहे तेन ला पहली पार करहूं, फिर तोला। तो जहां तक मोर जानकारी है, सबसे पहली ये घाट में मिही आंव। अब मान लो मोर ले पहली एक आध झन अइस भी होही, त तो मन मोला दिखत काबर नहीं? केवट जी महाराज कहे, प्रभु यही तो कारण है, ये मन इसीलिए तो भवसागर में अटके हुए हैं, काबर के आपके कृपा दृष्टि ही इकर ऊपर नहीं पड़े हुए। अगर इकर ऊपर आपके कृपा दृष्टि पड़ जा रहतिस, ते मन घाट में पड़े नहीं रहतिस महाराज। और ये ग्राहक कोन हे आप जानथो? जेन अटके हुए, जेन पहली आए हे फिर भी भवसागर में भटकत हे। ये ग्राहक कोई और नहीं महाराज, मोर पितर ए। अउ जब तक ते मोर पितर ला, मोर पुरखा मन ला पार नहीं करबे, भव से पार लेके नहीं जाबे, तब तक मैं आप ला गंगा जी से पार नहीं ले जाऊं। आप मोर पितर मन ला पार करहू, तभी मैं आप ला गंगा जी से पार लेके जाहूं महाराज। और इतने से विनती ला मोर स्वीकार कर लूं। भगवान श्री राम जी केवट जी के ये चतुराई ला जब देखथे तो बड़ा प्रसन्न हो जाथे और मन ही मन विचार करथे कि मैं तो सोचत रहेंव कि केवट मन के राजा ह चतुर होही कहिके, पर ओकर नौकर चाकर मन तो ओकर से भी ज्यादा चतुर। केवट जी महाराज से प्रभु श्री रामचंद्र जी कहे कि केवट भैया, आप चिंता मत करो, आपके समस्त पुरखा ला भव से पार ले जाए के जिम्मेवारी मोर हे। मैं जिम्मे लेवत हूँ कि मैं आपके समस्त पुरखा ला भव से पार लेके जाहूँ, परंतु भैया, अभी आप मोला गंगा जी से पार लेके चलो। और तब भगवान केवट जी पितर पार करि प्रभुहि पुनि, मुदित गयउ लइ पार। समस्त पुरखा ला अपन तार लिस केवट जी महाराज, और तब भगवान श्री सीताराम जी महाराज ला गंगा जी से पार लेके जावत हें। और ये सौभाग्य ला जब देखिस भगवान भोले बाबा, तो माता पार्वती से कहे कि सो कुल धन्य उमा सुनु, जगत पूज सुपुनीत, श्री रघुवीर परायण, जेहि नर उपज विनीत। भगवान भोले बाबा माता पार्वती से कहे कि देखत हस पार्वती, केवट जी महाराज स्वयं तो भव से पार गिस, पर अपन सबो पुरखा ला भी भव से पार लेके गिस। और इसीलिए ये दुनिया में वो कुल धन्य हे, जेन कुल में भगवान के भक्त पैदा होथे, भगवान के भक्त के जन्म होथे, और वो भक्त अपन तो तरथे, साथ ही साथ अपन पूरा परिवार, अपन पूरा समाज ला, अपन पूरा पुरखा ला तार लेथे। इसलिए जेन घर में भगवान के भक्त पैदा हो जाए, ऐसे कुल धन्य हे। और वो धन्य भागी हे भगवान केवट जी। बहुत ही सुंदर केवट जी महाराज, प्रभु श्री सीताराम जी महाराज, लक्ष्मण जी और निषाद राज गुह जो केवट मन के राजा हे, ये चारों पात्र ला गंगा जी से पार लेकर के जाथे। तुलसीदास जी महाराज बहुत सुंदर भाव लिखिस, उतर ठाढ़ भई सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। तो यहाँ कोनो कोनो मन कहिथे कि केवट अउ निषाद राज एक ही पात्र हे, परंतु तुलसीदास जी स्पष्ट करथे कि निषाद राज गुह केवट मन के राजा हरे और केवट ह निषाद राज के नौकर हे। इसलिए तुलसीदास जी किहिस कि उतर ठाढ़ भई सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। ये चार पात्र डोंगा से उतरिस, फिर केवट जी उतरे हे। केवट उतरि दंडवत कीन्हा। तब केवट जी महाराज उतर करके चारों पात्र के दंडवत प्रणाम करथे। और केवट जी तो बड़ा प्रसन्न हे, पर भगवान श्री रामचंद्र जी संकोच से भरे हुए, क्योंकि केवट अपन समस्त दायित्व के निर्वहन करते हुए हम सब ला गंगा जी से पार लेकर के तो आ गे हे, पर हमरो तो कोनो फर्ज बनथे कि हम केवट ला उतराई के रूप में कुछ दें। हालांकि केवट पहले ही कहे हे कि उतराई के रूप में कुछू नहीं लो, लेकिन हमर तो दायित्व बनथे कि हम केवट ला कुछ दें। पर का दें? हमर पास तो दे खातिर कुछ है ही नहीं, क्योंकि माता कैकेयी ये कहि के निकाले हे, तापस वेश विशेष उदासी, 14 वरस राम बनवासी। तो बाबा बन के तो हम घर से खुद निकले हुए हन, साधु बन के घर से खुद निकले हुए हन, दे खातिर हमर पास तो कुछ है ही नहीं, पर केवट जी ला का दें? और प्रभु श्री राम के हृदय के भावना ला कोन जानिस, तो माता जानकी जी। और क्यों ना जाने, क्योंकि माता जानकी प्रभु श्री राम के हृदय में बसने वाली है। आत्मा रामो विराजते, जो भगवान राम के आत्मा में विराजमान रहने वाली है, वो माँ जानकी है। और भगवान के हृदय के भाव जानकी मैया कैसे नहीं जाने? इसलिए तुलसीदास जी महाराज भी लिख दिस, पिय हिय की सिय जान निहारी, मणि मुदरी मन मुदित उतारी। भगवान राम के हृदय के भाव समझ करके प्रसन्न मन से माता जानकी मणि के मुद्रिका उतार करके भगवान राम ल देते हुए कहे कि स्वामी, जेन दिन मोर पिता जनक जी महाराज मोर हाथ ला आपके हाथ में सौंपिस, मोर पाणी ग्रहण करिस, महाराज, तेन दिन ले मोर सब कुछ आपके हे, इसलिए ये अंगूठी भी आपके ही है और ये अंगूठी आप केवट जी ला उतराई के रूप में दे दो। प्रभु श्री राम बड़ा प्रसन्न होथे और मुद्रिका केवट जी ला देते हुए कहे कि केवट भैया, आप ला दे खातिर तो हमर पास कुछ भी नहीं है, लेकिन उतराई के रूप में आप ये मुद्रिका रख लो। केवट जी महाराज हाथ जोड़ करके कहे कि नहीं, नहीं महाराज, मैं ये मुद्रिका नहीं रख सकूं। भगवान राम कहे, वाह रे केवट, आज से पहिली ते रोज जब गंगा मैया के घाट में आवस तो हाथ जोड़ के यही कहस कि भगवान मोला ये चाहिए, भगवान मोला वो चाहिए, भगवान मोला ये दे दे, वो दे दे। अब जब मैं बिना मांगे सब कुछ देत हूँ, तब ते लेना नहीं चाहत। केवट जी महाराज कहे, प्रभु, ये बात बिल्कुल सत्य है कि मैं रोज हाथ फैला करके आपके सामने कहीं न कहीं कुछ न कुछ रोज मांगूं, याचना करूं। आज भी सोचे रहे हूं महाराज, आपसे कुछ न कुछ मांगूं कहि के, लेकिन जब गंगा मैया के घाट में आकर के आप स्वयं मोर से मांगना चालू करे, आप मोर से मांगेव, तो मैं सोचेंव कि जेन ह खुद मोला मांगत हे, मैं ओला का मांगूं? इसलिए मोला आपसे कुछ नहीं चाहिए महाराज। भगवान राम कहे, लेकिन केवट, मैं प्रसन्नता से ये मुद्रिका आप ला देना चाहत हूँ, रख लो। केवट जी महाराज इनकार कर देथे, नहीं महाराज, मैं ये मुद्रिका नहीं रख सकूं। लक्ष्मण जी महाराज कहे, ए केवट, रख ले, शुद्ध 24 कैरेट सोना के मुद्रिका हे, और सिर्फ सोना के नहीं, एमे मणि भी जड़ित हे, और येला बाजार में लेके बेच देबे, और तोर माटी के घर होही, लेंटर के ठोक देबे, डोंगा के जगह में जहाज ले लेबे, तोर जीविका भी बहुत अच्छा से चलही, रख ले कहे। केवट जी महाराज कहे, छोटे सरकार, बात तो बहुत बढ़िया कहत हो कि ये मुद्रिका 24 कैरेट शुद्ध सोना के हे, एमे मणि घलो जड़ित हे, लेकिन इही मुद्रिका में मोर प्रभु श्री राम के नाम भी अंकित हे, करुणा निधान। और दुनिया के बाजार में सोना बेचने योग्य है, मणि भी बेचने योग्य है, परंतु परमात्मा श्री राम के नाम ये बेचने योग्य नहीं है। और मैं वो भक्त नो हूँ जेन अपन स्वार्थ के पूर्ति के लिए भगवान के नाम ला बाजार में बेच दों। इतना स्वार्थी नहीं हूँ महाराज, इसलिए मोला ये मणि के मुद्रिका नहीं चाहिए। भगवान राम बड़ा आनंद से भर जाथे। जानकी मैया सोचथे कि राम जी से नहीं लेथे, हो सकथे मोर से ले लिही। जानकी मैया जाकर के केवट जी से निवेदन करथे कि केवट भैया, आप ये मुद्रिका रख लो, मैं कहत हूँ। जैसे ही जानकी मैया केवट जी से निवेदन करथे, केवट जी महाराज रोते हुए प्रभु श्री राम के चरण से लिपट जाथे और कहे कि प्रभु, आपके ये दोनों चरण ला महाराज जनक स्वर्ण के पात्र में धोए रिहिस होही, इसीलिए सीता जी ला आप ला सौंपिस, परंतु यही चरण ला मैं लकड़ी के पात्र में धोए हूँ। राजा जनक पहिली आपके चरण धोइस, इसलिए वो मोर बड़े भाई के समान हे। मैं बाद में आपके चरण धोए हूँ, इसलिए मैं आपके छोटे भाई की तरह हूँ। और इस दृष्टि से यदि देखा जाए तो जनक जी के पुत्री हे जानकी, तो मोरू बेटी जैसे। और मैं कैसन पिता हूँ, जेन अपन बेटी के गहना ला उतराई के रूप में लों? नहीं, नहीं महाराज, इतना बड़े पाप नहीं करूँ। जेन बेटी घर के पानी पीना तक पाप माने जाथे, वो बेटी के गहना ले मैं कैसे उतराई के रूप में रख सकता हूँ? ये कहते हुए केवट जी महाराज रोते रोते भगवान के चरण से लिपट जाते हैं। प्रभु श्री राम जी केवट जी ला उठा करके हृदय से लगा लेते हैं और कहे कि केवट भैया, हमर भाव आपके भावना ला ठेस पहुंचाना नहीं है। अगर आप ला नहीं रखना है तो कोई बात नहीं, आप ये मुद्रिका मत रखो, लेकिन मोर एक ठन स्वभाव है कि मैं जेन ला दुहूं कहि के कथों, ओला दे के रथों, और जेकर से लुहूं कहि के कथों ना, ओकर से पूरा हिसाब लेथों। अउ सच में सज्जनों, ईश्वर के एक बहुत ही सुंदर स्वभाव है, जेन ला दे बर उतारू होथे तो छप्पर फाड़ के देथे, और जेकर से ले बर उतारू होथे ना तो तिनका तिनका के हिसाब लेथे। ये भगवान के स्वभाव है। इसलिए प्रभु श्री रामचंद्र जी कहे कि मैं अपन स्वभाव से विवश हूँ केवट, काबर कि मैं शुरू में ही तोला देहूँ कहि के आए हूँ और बिना दिए तो जाऊँ नहीं, इसलिए तोला जो चाहिए मांग ले। केवट जी कहे, प्रभु, मोर जीवन के समस्त दरिद्रता समाप्त हो चुके हे, मोर जीवन के समस्त इच्छा ही समाप्त हो चुके हे, इसलिए प्रभु, मोला कुछ नहीं चाहिए। प्रभु श्री राम कहे, लेकिन केवट, कुछ तो मांगना पड़ही, कुछ तो मांग ले। भगवान केवट जी कहे, प्रभु, नहीं चाहिए, नहीं चाहिए कहिके कथो तले दुहूं दुहूं कहिके कहिथस, अउ दे के इतना ही इच्छा हे, तो एक चीज दुहूं महाराज। आप देना ही चाहत हो तो एक चीज दुहूं। भगवान राम कहे, केवट, ते मांग तो सही, तोला का चाहिए? केवट जी कहे, प्रभु, नी चाहिए कथो तब ले दुहूं दुहूं कहिके कहिथो तो एक चीज दुहूं, जब आप 14 वर्ष के वनवास से वापस लौटहू ना, तो मोला एक बार दर्शन लाभ अउ दे दुहू, एक बार दर्शन देते हुए अयोध्या वापस चले जहू, यही मोर जीवन के अंतिम इच्छा हे। ये सुंदर से भाव केवट जी महाराज रखथे। प्रभु श्री रामचंद्र जी आनंद से भर जाथे और कहे कि केवट भैया, हालांकि ते मोर से कुछ लेवत नहीं हस, फिर भी मैं तोला विमल भक्ति के वरदान देत हूँ। जहाँ भी, जेन योनि में भी ये संसार में ते जन्म लेबे, हर जन्म में मोर विमल भक्ति तोला प्राप्त होही, ते हमेशा मोर चरण के अनुरागी रहिबे। ये सुंदर से वरदान भगवान रामचंद्र जी केवट जी ला देथे और आगे की यात्रा संपन्न करथे। और तब से भगवान केवट जी गंगा मैया के घाट में बैठ करके प्रभु श्री रामचंद्र जी के वापसी के अगोरा करत हें। आवो मानस प्रेमी संत समाज, जेन जेन भगवान के ये कथा ला भावपूर्ण सुनत हो, आप सबके ये भाव आप सबके लिए भव से पार जाए के हेतु बने, क्योंकि श्रीमद् रामचरित मानस के ये पावन कथा सिर्फ गांव के कल्याण नहीं करे, सिर्फ देश के कल्याण नहीं करे, बल्कि पूरा विश्व के कल्याण करे के क्षमता रखथे। और अइसन पावन कथा के रसास्वादन करने वाला समस्त संत समाज के जीवन के समस्त मंगलमय कामना पूर्ण हो, यही भाव के साथ आप सबसे सादर विदाई लेवत हन। बोलिए स्वामी श्री राजेश्वरानंद सरस्वती जी महाराज की जय। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। जब धोवाए त मोर ले चरण ला गा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। जब धोवाए त मोर ले चरण ला गा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। नइ जानेव तोर भाव भजन ला, नइ जानेव मैं मरम ला गा। पता नहीं तेहा का मारी जिगे, अइसे करेव का करम ला गा। नइ जानेव तोर भाव भजन ला, नइ जानेव मैं मरम ला गा। पता नहीं तेहा का मारी जिगे, अइसे करेव का करम ला गा। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। जब धोवाए त मोर ले चरण ला गा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। अतका खुशी हे आज मोला, कइसे सबला बतावंव गा। मोला पार लगाए संगे संग पितर ला पार लगाए गा। अतका खुशी हे आज मोला, कइसे सबला बतावंव गा। मोला पार लगाए संगे संग पितर ला पार लगाए गा। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। दुख पीरा सिरागे, मोर गरीबी मिटागे। जब धोवाए त मोर ले चरण ला गा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। मोर आशा पूरा होगे हे राम जी, आगे मोर अंगना मा। प्रेम से बोल राजा रामचंद्र भगवान की जय।